बुफर हमर ऐठा दिल रे धके अनार दोनों मैसा दिल रे धके अनार दोनों मैसा दिल रे नया नया बुफर हमर ऐठा दिल रे धके अनार दोनों मैसा दिल रे ई तो पहले से बुफर तोर ऐठल होगे ई तो पहले से बुफर तोर ऐठल होगे छौड़ी दोनों अनार तोरा मैसल होगे छौड़ी दोनों अनार तोरा मैसल होगे छौड़ी दोनों अनार तोरा मैसल होगे छौड़ी दोनों अनार तोरा खेल नइखे पहले से एकरा में होला नइखे पहले से एकरा में होला नइखे बुफर के तार कैसे ढीला होगे पहले से एकरा में छेड़ल होगे ई तो दूसरे के हाथ से ऐठल होगे ई तो दूसरे के हाथ से ऐठल होगे छौड़ी दोनों अनार तोरा मैसल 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 होगे छोटू बेदर्दिया चंदन जी ऐसे परियारी से खोलाना जी ऐसे परियारी से खोलाना जी मिलल मशीन आज पहला बेरी अखिलेश दीवाना से खोलवावल करी दोसे हमरा नदी सब बैठल होगे दोसे हमरा नदी सब बैठल होगे छौड़ी दोनों अनार तोरा मैसल होगे छौड़ी दोनों अनार तोरा